नवे नवेची कीर्तन सांगच्याक येता आसाची तुम्ही येदोळ ती तांगेले ऐकणीची तांकां पळयनी आशिल्लींची न्यू कमर्स म्हणून सांगून सिरीज म्हणून सांगून आसा आयची थीम पळयाची ऐकयाची प्रथम जावन श्री भट माताजी हांनी मुंबई दಕ್ಕೂನು ಜಾಯಿನ್ जालेले आसाची हांनी मम मन मंदिरे हे भक्ती विनोद ठाकूर तांणी रचन केलेले ते भजन सांगू येता आसाची हरे कृष्णा माताजी तुमक स्वागत आसा हरे कृष्णा म्यूटर आसा माताजी अनम्यूट कर घेयाची माईक ऑन कराची हरे कृष्णा हरे ट्रान्सलेशन कृष्ण. सांगून कीर्तन सांगा माताजी हरे कृष्ण ट्रान्सलेशन ऑफ इंग्लिशान सांगल्यार जायत. ओके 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 हे पण इंग्लिशान सांगायची नेक्स्ट टाइम कन्नडान आमची गेल्यान सांगला जाल्यार ओके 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 जायत. मिगेल पद मम मन मंदिरे. So thank you as Krishna Vishayasya. From morning until night, live in my heart, your temple, O Krishna Murari. Take the gifts, flower garlands, sandalwood, my devotion, accept them, O Krishna Murari. In life or in death, I worship you with these offerings, beautiful one, O enchanter of the heart. Son of Nanda, with the light of my love, I will offer Aarti. Without you, Yamuna river cascades from my eyes, O holder of Govardhana hill. I want to pass my life absorbed in your song, in your praise, O Krishna Murari. पद म्हणजे स्टार्ट करूयात ना. मम मन मंदिरे रहस्य दे कृष्ण मुरारे श्री कृष्ण मुरारे भक्ति प्रीतिमल भक्ति प्रीतिमल तुम्ही नियो नियो चित्तानंदन तुम्ही नियो नियो चित्तानंदन जीवन पूजनी सुन मन सुन कृष्ण मुरा श्री कृष्ण मुरा मम मन राहानिशी कृष्ण मुरा श्री कृष्ण मुरा ईशो नंद कुमार ईशो नंद कुमार दुकुमार हबै नयन जरे তোমার गिरिधाम তোমার गिरिधाम कृष्ण राम श्री कृष्ण राम मम मन राहानिश कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी. थैंक यू. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी आमक थोडे थोडे ಇಪ್ಪಡ್ತಶಿಲೆ ವಾಯ್ಸ್ ಸ್ವಲ್ಪ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಟೈಮ್ तुम्ही ಸ್ವಲ್ಪ ಲಗ್ಗಿದವರ್ ಸಂಗೀತ ಸಂಗ್ಲಾರಿ ಬಾರಿ ಲಾಯ್ ಜತ್ತ ಓಕೆ ವಾಯ್ಸ್ ಸ್ವಲ್ಪ डेफिनेटली डेफिनेटली माताजी डेफिनेटली. हय. ಸ್ವಲ್ಪ वायस उणेशिले भारी चंदकोन सांगला तुम्ही आम्ही हांव जाल्यार तितले आयकल्या ओके नेक्स्ट टाइम आनी येवन सेव दिवका म्हण हांव निमगोन येता मस्त मस्त धन्यवाद अशी मुखार येवका पुराय जनांनी नवे नवे जनांनी हे पुरा सेव करका म्हण सांगून हांव निमगोन येता पळया तुमकां कमेंट्स येता हरी हरी बोल हरी बोल माताजी मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण नेक्स्ट कीर्तनीय पंक्वच ಕಸರಗೊಡದಕ್ಕೂ ಮಾಲತಿ ಕಾಮತ್ ಮಾತಾಜಿ ಎತ್ತಾಸಚಿ हन्नी मधुराष्टकम सांगते येतासची हे रचन केलेलं वल्लभाचार्य
संस्कृत रस हरे कृष्णा हाजे ट्रान्सलेशन सांगू येता आसाची राजेश्वरी माताजी हरे कृष्णा स्वागत हरे कृष्ण हरे कृष्ण बोलत श्रीभट माताजी बारी चंद कोण म्हणला ऐकलं मटाक लाईक झाला अनेक पण साऊंड समजला री समजता मला फर्स्ट टाइम म्हणता असते कोणता जे तांक ते एक मनावचनी असतले मागीर आम्ही मध्यंत कट केला रे तांकां तेव्हाही प्रॉब्लेम जाता सो इट्स ओके आता दोन्ही कीर्तन मधुराष्टकम सांगू येता असाची ताजे अर्थ सांगूक हांव प्रयत्न करता श्रीमद वल्लभाचार्य हांनी रचन केलेले ಶ್ರೀಮದ್ ವಲ್ಲಭಾಚಾರ್ಯಂಗೆಲ್ ಜನನ 1479 ದಕ್ಷಿಣ ಭಾರತಾचे ತೈಲಂಗ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಭಟ್ಟನಿ ಇಳಮಾಗಾರು ಹಂಗೆಲ್ಲ सुपुत्र जावन आनी कांकरवाडा ग्रामांतू जनंजला तशीची हांकां वैश्वानरावतार म्हणटांची म्हळ्यार अग्नील अवतार म्हणून म्हणटांची हांनी कृष्ण भक्ती प्रचारांतू प्रमुख पात्र घेतला मधुराष्टकमांतो श्री वल्लभाचार्य श्री कृष्णाल विषयारी सांगता आसाची तुगेले वोंट मधुर तोंड मधुर नयन म्हळ्यार दोळे मधुर मंदहास मधुर हृदय मधुर तुगेल चलवणी आनी कई मधुर मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर वचन उत्तर मधुर चरित्र मधुर वस्त्र मधुर आसन मधुर तगेले गती मधुर भोंचे मधुर मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर तगेले वेणुनाद मधुर पादधूळी मधुर हातु मधुर पायु मधुर तगेले नृत्य मधुर मित्र मधुर मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर तगेले गायन मधुर ते पान करचे आनी काही मधुर ताणे भोजन करचे मधुर शयन मधुर सुंदर रूप मधुर तिलक मधुर मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर तगेल कर्म काम करचे तेवय मधुर मुक्ती दिवचे आनी काही मधुर ताणे चोरी करचे ते आनी काही मधुर तगेल रासलीले मधुर अंत मधुर नैवेद्य मधुर मुखाकृती मधुर मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर गुंजाहार मधुर वनमाला मधुर यमुना न्हंय तेवय मधुर आनी यमुना न्हंय तेवची पाळवरेन मधुर यमुना उद्दाक आनी काही मधुर कमला फूल तेवय मधुर मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर तगेल गोपी जन तेवय मधुर तगेल लीले आनी काही मधुर गोपी लीले आनी कृष्ण गोपी लेनी कृष्णाले जोडी मधुरांत मधुर कृष्णा नंतलारे मधुर दोळ्यान वारे नोट तो शेक दिता तेवय ते ताण ते पळोवचे तेवय अति मधुर तगेले शिष्टाचार मधुर मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कड मधुर गोपालक मधुर गोरम मधुर गायींक आंबूण व्हरचे तेवय मधुर ते वरची ते बड्डी त्या वरेन मधुर ताणी केल्लेले सृष्टी मधुर आनी विनाशय मधुर तगेले वरदानय वय मधुरच मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर म्हणून वल्लभाचार्य संस्कृतान बरयलेले हे कीर्तन सांगू येता सांची श्रीमती मालती कामत माताजी हरे कृष्णा माताजी स्वागत तुमका हरे कृष्णा हरे कृष्ण अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं
चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् वेणोर्मधुरो रेणोर्मधुरः पाणिर्मधुरः पादौ मधुरौ नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं रमणं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् गुञ्जा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मोक्तं मधुरम् हृष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् मधुराधिपतेरखिलं मधुरम् मधुराधिपतेरखिलं मधुरम् हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्णा माताजी भारी चंद कोण सांगले मागीर येवन चरडानंतू हरे कृष्णाक लायक ताळ घालनो डान्स केले हे बदची कृष्णाक पावले म्हूण हांव लेखता कृष्णाक नृत्य म्हळ्यार भारी इश्ट गे ताका भजन म्हळ्यार भारी इश्ट गे ताका तशें जावन हे गॅरेंटी कृष्णा पावले चरडान येवन लास्ट येवन डान्स करून ताण केल्ले पळय ते पावले म्हूण हांव लेखता तेव्हा नेक्स्ट तू एक येवन भजन करका चिरडुवाल कीर्तन समगेले तकाय तुवा बापुमकी माऊ मालोट्टू होय बापा मा हा हा धन्यवाद माताजी स्वस्त धन्यवाद माताजी तुम्ही येऊन सांगितले का चान्स दिलेला अशीच धन्यवाद अशीच मुखारसून येऊन सांगा माताजी मस्त आमगेले 15 दिवस एक वेळा कीर्तन असा सेशन्स चलता असता ताका पुरा जॉईन जावन ते एक सदुपयोग करून घेयाची भक्ती मार्गावरच्या आमकां लायक एक प्लॅटफॉर्म भागवत प्राण कोंकणी तांगेले हरे कृष्णा माताजी हरे कृष्ण मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण हरे कृष्णा भारी चंद कोण सांगला हरी हरी बोल नेक्स्ट कीर्तनी येता सची नंदिता कामत माताजी हनी हेब्रिद कुंजाइन जलल सची हनी यशोमती नंदन हे भक्ती विनोद ठाकूर ತಂಗೈತನಿ ರಚನೆ केलेलंस गीतावळी दಕ್ಕುನು ಬೆಂಗಾಲಿ ಬರೆಲ್ಲस हाजे ट्रान्सलेशन करूक हांव प्रयत्न करता कृष्ण यशोदा माले मगाज पूत जावन आस ब्रजभूमीचे अलौकिक प्रेमी जावन असतो आणि गोकुलाचे आनंद जावन आस ताका
आडनाव अशेंच की खाना म्हूण सांगून सांगता की. आणि गोपी तांगेले जिवनाचे मस्त संपत जावन आशिल्लो आनी तांगेले मोगाच जावन आशिल्लो. आनी तो मन्मथाले मन वरेन चोरलालो म्हूण सांगून सांगताची. आनी कालिया सर्पाक शिक्षा दिलेलो तो तसलो आमगेले श्री कृष्ण परमात्मा जावन आसा. तशी सेकंड स्टांजान अशें सांगला की भगवान हरी तो शुद्ध पवित्र नामाचे एक मधुर आणि अमृतमयाचे उदाहरण आशिल्ले लील भोर आस म्हूण सांगून सांगताची. तशीची ब्रजाचे भार अरण्याचे ताजे प्रभू जावन आशिल्लो कृष्ण परमात्मो म्हूण सांगताची. तो केन्नाची सदांची यवनावस्थेंतू आसता आशिल्लो आनी प्रेमी तांगेले श्रेश्ठ जावन आसा म्हूण सांगून तो केन्नाची कोळल वाजून प्राजनाक मोडी करता आशिल्लो. आनी तो मस्त अत्युत्तम वेशधारी जावन आशिल्लो. आनी तिनी सांगता की कृष्ण व्रज निवासी तांकां रक्षण करता आशिल्लो. आनी मस्त राक्षस कुलाचे राजवंशांक नाश केलेलो. नंद महाराजाले गाय चरयतालो आनी आनी त्या वरेन पोषण करता आशिल्लो. आनी मस्त चंद करून गायंकनी चंद करून पळयता आशिल्लो. गाय भूई आनी आध्यात्मिक इंद्रियाक आनंद दिता आशिल्ले म्हूण सांगून सांगताची. कृष्ण भाग्यदेवत जावन आशिल्लो, लक्ष्मीले पती जावन आशिल्लो. आनी तो लोणी चोरतालो. नंद महाराजाले सुंदर गोपालक जावन आशिल्लो तो. तशीची चारीन सांगता की तो व्रजांतू यमुना न्हंय तीरांतू हेकडे तेकडे वता आशिल्लो म्हूण सांगून. आनी थंय स्नान करता आशिल्ले व्रजाचे सन्न सन्न चेल्यांले वस्त्र चरता आशिल्लो. आनी रास नृत्याचे मधुरते तो मस्त तांकां पुरा जनाक आनंद दिता आशिल्लो. आनी मस्त तो करुणामयी जावन आशिल्लो. श्रीमती राधाराणीले प्रेमी आनी प्रिय जावन आशिल्लो. वृंदावनाचे महान नर्तकी जावन आशिल्लो तो. ठाकूर भक्ती विनोद ठाकूर सांगता की हागेल एकैक आश्रय घेतल्यारी आमकां मन मस्त संतृप्ती मेळटा म्हूण सांगून हांगे भक्ती विनोद ठाकूर सांगताची. हरे कृष्णा. ननिता कामत माताजी स्वागत आसा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यशोमती नंदन व्रजबर नागर, यशोमती नंदन व्रजबर नागर, गोकुल रंजन काना, गोकुल रंजन काना, गोपी पर्णदन मदन मनोहर, गोपी पर्णदन मदन मनोहर, कालिय दमन विधान, कालिय दमन विधान, अमल हरिनाम अमिय विलास, अमिय हरिनाम अमिय विलास, विपिन पुरंदर नवीन नगर बोरा, विपिन पुरंदर नगर बोरा, भाषी बदन सुवास, भाषी बदन सुवास, यशोमती नंदन व्रजवर नागर, यशोमती नंदन व्रजवर नागर, ब्रज जन पालन असुर कुल नाशन, ब्रज जन पालन असुर कुल नाशन, नंद गुण रखवाला, नंद गुण रखवाला,
गोविंद माधव गोविंद माधव सुंदर नंद गोपाला सुंदर नंद गोपाला यशोमती नंदना ब्रजवर नागर यशोमती नंदना ब्रजवर नागर यमुना तट जर गोपी बसनार यमुना रासरसिक कृपमोया रासरसिक कृपमोया श्री राधा वल्लभ श्री राधा भक्ति विनोदाशाया भक्ति विनोदाशाया यशोमती नंदना ब्रजवर नागर गोपी मनोहर कालिया दमन विधान अमल्या बोरा बाशी बदन सुवास हरे कृष्णा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरी हरी बोल माताजी. भारी हरे छंद कृष्णा तुम्ही सांगला. मस्त काढल्यानंतर तुम्ही जॉईन जाता असाची वय वय आणि अशी मुखार येऊन कीर्तन सांगा माताजी. भाग ती देवन भाग देव का मक्का वय हांव देवंक लेकलें भाग्य जायना आता वय ना बा आम्ही प्रयत्न करका आमगेले वय ಸ್ವಲ್ಪ ಟೈಮ್ आम्ही देवाल खातीर कांडवर का. हरी वय हरी बोल माताजी. आम्ही प्रयत्न केल्यार जाताची जाता. वय खंडित हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी. भारी छंद जाला ते पद्यवरन अशी अस की तुमगे मुखाराविंद अनेके भारी छंद कोरनो आयिल्ते. हरी वय हरी मस्त छंद पद्य वय हरे हरे कृष्णा. हरे कृष्णा थँक्स माताजी. हरी हरी बोल. नेक्स्ट कीर्तन याकवचा सुषमा कामत माताजी आणि कर्कळदಕ್ಕೂನು ಜಾಯಿನ್ ಜಲ್ಲಿची. हरे कृष्णा. आणि वृंदावन रम्यस्थान संचय येता असाची नरोत्तम दास ठाकूर त्यांनी रचन केलेले. नरोत्तम दास ठाकूर त्यांनी मस्त भजन बेंगाली रे बरयलेलं असं आणि भारी चंद चंद त्यांनी वैष्णव भजन सांगितलं असं. हा वृंदावन रम्यस्थानाचे पद्याचे ट्रान्सलेशन करूक प्रयत्न करता. हंगा फर्स्ट सांग सांगला की सुंदर जावन आशिले वृंदावन एक चिंतामणी रत्न जावन अस अनेक आभरण अरमने देवस्थानादಕ್ಕೂನು ಬೋರ್ನ್ अस म्हणून सांगून सांगताची. थंय अनेक राजहंस यमुना न्हंयचेरी उदकांतू खेळताची. ते उदकांतू भांगराचे कमला फूल जावन वडतास म्हणून सांगून सांगताची. ते कमला फुल्लाचे मध्य अष्टदलाचे सुत्तू भंगरास्थान जावन अस म्हणून सांग. ते अष्टदलाचे वैरी 8 प्रधान गोपी असाची आणि ताजे मध्ये आमगेल देव श्यामसुंदर आणि सुंदर श्रीमती
राधा राणी सिंहासन रूढ जावन असची सांगताची. तिन्नीचे सांग अशेच की ते दैविक दंपतीले हासू महान सौंदर्य निरंतर जावनु मकरंद सोडताची अस हांगा नरोत्तम दास सांगताच की ते सुंदर दैविक दंपतीले आनंददायक शाश्वत जावनु निगेले हृदयांतू प्रकट जावो म्हणून तनी मागताची. हरे कृष्णा. सुषमा कामत माताजी हरे कृष्णा. स्टार्ट करे तनी. हा हा. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मानो हारा. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मानो हारा. अभ्रत कालिंदी रे राजा हंस केली कोरे ताहे शोभे कनक कमाला. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहार. तारामध्ये हेमपीठ अष्टधाले वेष्टित अष्टधाले प्रधान नायिका. तारामध्ये रत्नसाने बशियाचे दुही जाने श्याम संगे सुंदरी राधिका. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहारा. ओरूप लावण्य रासी अमिया पारिचे काशी हस्या परिहास संभाषाणे. नरोत्तमा दास कोये नित्या लीला सुखमाये सदा ये स्फुरक मोरे माने. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहारा. रतन मंदिर मनोहारा. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. कृष्ण कृष्ण हरे हरे राम राम हरे हरे. हरे कृष्ण. हरी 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 बोल. माताजी भारी चंदकोन संगील अस मिगेले फ्रेंड ती. सुषमा व्हिडिओ ऑन करूयात की. हरे कृष्णा. हरे हरी हरी बोल. अशी मुखार येवन भजन सांगता आमका इंप कानाक एक लायक इंप करता म्हणून सांगून हांव नेम करून घेता. अशी देवाल सेव करू मुखार येवका. कृष्णाल सेव म्हळ्यार मस्त लाय जाता मना खुशी मेळटा.
अशीची बशील कडेनच आमी घर कडेन बैसूनच एक साव करचे. ओके. हरे कृष्णा. खंडित. हरे हरे कृष्णा. कृष्ण. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद. छान. हरे कृष्णा. ನೆಕ್ಸ್ಟ್ ವಚ್ಚ ಕೀರ್ತನೀಯಕ ಪ್ರೇರಣಾ ಬೋರ್ಕರ್. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. हन्नी कारकळा जॉईन झालेलं असं प्रेरणा बोरकर. त्यांनी भक्ती विनोद ठाकूर त्यांनी रचन केलेले बोल हरी बोल म्हणून सांगून सांगू येत असाची हे गीतावळी दाखवून असं हाजे ट्रान्सलेशन करू येत सांगता असाची राजेश्वरराव माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुषमा माताजीन बारी चंद कोण म्हणला तशीची नंदिता कामत माताजी हन्नी म्हणलेल्या जे लायक जाला नंदिता ಮಾತಾಜಿಲೆ ಸ್ವಲ್ಪ ಸೌಂಡ್ ಉಣಿಜಲ ಮಧ್ಯ ಸಾಧಾರಣ ಸಮಾಯ್ಕಲ ಆಮ್ಕ ಜಲರಿ लायक जाला नवे जन न्यू कमर म्हणून सांगून दिसना आमकां आतां आयकतना लायक एक्सपिरियन्स्ड जावन अशें जनान म्हणचे रीच म्हणला ते देवा लेखक लिहिले म्हणचे म्हणून म्हाका दिसता. हरे कृष्ण. भक्ती विनोद ठाकूर हन्नी ಹಂಗೆಲೆ ನಾವ ಕೇದಾರ್ನಾಥ್ ದತ್ತ म्हणलेले हन्नी 1838 ಅಂತೂ ಹಂಗೆಲೆ आविर्भाव जल्ले हंगेल गुरु बिपिन बिहारी गोस्वामी आणि श्रील जगन्नाथदास बाबाजी महाराज हन्नी हंगेले 29 वर्षांतू चैतन्य वैष्णव मूवमेंट बंगाळांतू सुरू केले. आता मी हन्नी बरयलेले कीर्तन बोल हरी बोल म्हणलेले ऐकूया. ताजे कीर्तन गीतावली पुस्तकांतुल्यान काढला. भक्ती विनोद ठाकूर सांगतांच की श्री कृष्णाले हरे कृष्णा महामंत्राचे जाप आम्ही केदनाय करता असू का तुम्ही खंयचेय वेळ असो ते राती असतले दीस असतले सगळो दिवसू कृष्णाले नामस्मरण कोरका जल्ले तितले भक्ताले संग कोरका आणि नास्तिकांगेले संगत सोडका म्हूण सांगताची. हरिनाम जप कराची सकडे आनंदित मनान हरिनाम सांग्याती हरिनाम सांग्याची म्हूण सांगता असता जन्म जन्म सुखपूर्वक जावन आम्ही हरिनाम सांगता असू का म्हणून तुका मनुष्याले जन्म मेळला जन्म व्यर्थ करण तिले हरिनाम जप करी सुखांतुय वय आणि दुःखांतुय वय हरिनाम जप करी. मुखार सांगतांचे ऐश्वर्य आसतनाय वय दुर्बळपणांतुय वय हरिनाम जप करी घरांतू नावे रानांतूय असतलो त्या वेळार जलरी होडना हरिनाम जप करी. हे भौतिक संसारांतू आसून श्री कृष्णाले अनुग्रह काणगे म्हूण सांगता. भक्त नाही जल्लेंगेले म्हळ्यार नास्तिक जनांगेले संगत सोणू हरिनाम जप करी वैष्णवाले चरणार पोणू हरिनाम जप करी म्हूण सांगून भक्ती विनोद ठाकूर सांगता असाची. तशीच मुखार एक लास्ट स्टॅन्झान सांगताच की गौर आणि नित्यानंदाल जप करी गौर आणि गदाधराल जप करी गौर आणि अद्वैताल नाम जप करी म्हणून म्हणताची. गौर म्हळारी श्री चैतन्य महाप्रभू हन्नी श्री कृष्णोची म्हणून म्हणताची श्री कृष्णोची आणि नित्यानंद म्हळारी श्री बलराम गदाधर म्हळारी श्रीमती राधाराणी आणि अद्वैत म्हळारी श्री महाविष्णू. गौर म्हळारी श्री कृष्णान येतन ते एक त्यांनी कृष्ण म्हळारी एक राय शेनव त्यांना तगे लोटू राय एकलो येतवे केद नाय येना तेन तगे लोटू केद नाय जन असतांची. तशीच येत हे गौर गौरा लोटू नित्यानंदाल जप करी आणि गदाधराल जप करी म्हणून सांगून भक्ती विनोद ठाकूर हे कीर्तनांतू सांगता असांची. हरे कृष्णा. हरे कृष्णा. वो बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल
बोल हरि बोल, बोल हरि बोल। मानेरा ना दे बाय, बोल हरि बोल। मानेरा ना दे बाय, बोल हरि बोल। मानेरा ना दे बाय, बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल। जन्म जन्म सुखे, बोल हरि बोल। जन्म जन्म सुखे, बोल हरि बोल। जन्म जन्म सुखे, बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल। मानव जन्म पे बाय, बोल हरि बोल। मानव जन्म पे बाय, बोल हरि बोल। मानव जन्म पे बाय, बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल। सुखे ताको दुखे ताको, बोल हरि बोल। सुखे ताको दुखे ताको, बोल हरि बोल। सुखे ताको दुखे ताको, बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल। संपदे विपदे ताके, बोल हरि बोल। संपदे विपदे बाय, बोल हरि बोल। संपदे विपदे बाय, बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल। कृष्ण रसम साधुता की, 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 बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल। असत संग चढ़ी बाय, बोल हरि बोल। असत संग चढ़ी बाय, बोल हरि बोल। असत संग चढ़ी बाय, बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल। वैष्णव चरण पोड़ी, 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 बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल। गौरा नित्यानंदा बोलो, गौरा नित्यानंदा बोलो। गौरा नित्यानंदा बोलो, गौरा नित्यानंदा बोलो। गौरा गदाधरा बोलो, गौरा गदाधरा बोलो। गौरा गदाधरा बोलो, गौरा गदाधरा बोलो। गौरा अद्वैता बोलो, गौरा अद्वैता बोलो। गौरा अद्वैता बोलो, गौरा अद्वैता बोलो। बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल। मने रन देवाय, बोल हरि बोल। मने रन देवाय, बोल हरि बोल। मने रन देवाय, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल। मानव जन्म पे पाए, बोल हरि बोल। मानव जन्म पे पाए, बोल हरि बोल, बोल हरि बोल,
बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा। हरी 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 बोल. प्रेरणा भारी चंद करून सांगला. व्हिडिओ ऑफ करून गेली वा. भारी चंद करून सांगला देवा. मस्त मस्त धन्यवाद. आणि ही गेली एक स्पेशालिटी म्हणाली ही डेली भागवतम वज्जूनु घरांतू तिगेल अम्माक तिगेल बहिणीक दोग जणांकय सांगता असते. भागवतम वज्जूनु डेली सांगता. परपोट ट्रान्सलेशन पूरा ती सांगता अस. मस्त मस्त धन्यवाद. हरी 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 बोल. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद. चंद करून सांगला चरडा. हरी हरी. नेक्स्ट शी